सीताराम श्री सीतारामाभ्यां नमः। सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। ओम आचम्य प्रणयज्ञाचम्यो केशवाय नमः। ओम केशवाय स्वाहा। ओम नारायणाय स्वाहा। ओम माधवाय स्वाहा। अस्वक्षार्यं गोविन्दाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम सूर्याय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम ऋषिकेशनामाय नमः। ओम दामोदराय वासुदेवाय नमः। ओम प्रद्युम्नाय नमः। ओम पुरुषोत्तमाय लोकनाथाय नमः। ओम अच्युताग्राय उपेन्द्राय श्रीकृष्णाय विष्णुब्रह्मणे नमः। उत्तिष्ठमारकं एते शब्दनुसारवेवं गायत्रीं दर्शनाय विभवं ओम ओम भुवं शिवं महं जनं तमहं ओम सत्यं सद्गुणेयं भर्गों भोग्यात्मको ज्योतिषोमोद्भवं शुभाभ्यां शुभेश्वरमोक्तें अत्यविज्ञानं बोधिगमार्गवर्षे प्रदगन्ते विनोदविभागेन श्रीशैलस्वामिदेशे कृष्णागोस्ता विष्णुमास्यां व्यापारदसंस्देवताभ्यां व्यापारदेवताभ्यां ब्रह्मणेयं अस्तुत्तमार व्यापारगतां रामायण सस्यश्रेष्ठो नामसे दक्षिणायने शिवप्रतोपदिशमोत्तरतोमानसनिवासे शुक्लक्षण्यायां ज्योतिष्यां मातरावासरस्वम् अद्यवासरे हिन्दुवासरे शुभवासरे शिवचतुर्योगकरणीय विशेषविशिष्टायां श्रीतोम् अस्य दिवानस्य गोत्रस्य अस्यमानस्य गोत्रस्य भारतगोत्रस्य उत्तराशलक्ष्मीण शिववंशी द्वादशमासवान्तायवासुदेवमान्यां शतशतीर्थद्वारं दम्पत्यो नवदम्पत्योन्यजीवने द्वादशमासुदेवस्य भुवनदेवता सम्पूर्णम् अन्नोपरिष्यमनः आदौ निर्मितोदूजासनकरिष्येन् तदङ्गकण्ठाराधनञ्च हरसस्वके विष्णुप्रासितान् मूले ओम कांतस्वरे विष्णुप्रासितान् मूले भद्रासुतान् उक्षं तत्तदिवोन्दरान् अरुवेदंसावेदोक्षरवेदासुवेदुषाप्रासितान् आदनके तावदेवैश्रेवन्तिते उस्मेदेकते ओम पुष्पा पुराण्य प्राणावामा पुष्पा बोलवामो पुष्पराणावजास्वराणागंधाक्षापो जोले उषुवादेवता बोलवामो गंगेति नेक्स्ने गोदक्षदें नमदेस्न भावे निजलेस्न सज्जंगरों नावे लिंग वज्राजा क्षवे न्यायवादमें आगे जीव्यादामके सूरत मोक्षं देवं मोक्षं आत्मा मोक्षं महागणाधिपति ओम गणनां स्वाम गणपति वामेकं कविनामस्तवस्वन्देशराजसुमनां सदां नाडसुमनोविष्यदादनं श्रीमन्महागणाधिपत्याय प्रियामि अप्रियामि आर्योपपादोप्रियामि हस्तोप्यमुखप्रियामि औपचारिक स्नानोप्रियामि ओम आभूषुजातनां महेरनायक्षें गोवष्मोसनं तस्य वैदिनं उषधिमातनं तस्मत्क्षायता पूजयिताजनं श्रीमन्महागणाधिपत्याय प्रियामि ओम विवस्त्रासाद्धा श्रीमन्नन्दवर्तनविद्यां भूतोमं श्रीमन्नताभ्यवं वस्त्रप्रियामि यज्ञोपचारप्रियामि गन्धद्वारां द्वादशां च पुष्टागृह्णीं ईश्वरेदं सर्वभूतानां तत्त्वे स्थितं श्रीमन्महागणपति श्रीगन्धान् धारयामि गन्धस्योपधारणार्थयामि अरपुष्पाक्षरैश्च पूजयामि अरपुष्पाक्षरयामि ओम सुमुखाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णिकाय नमः ओम लंबोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विठ्ठलाय नमः ओम गणाधिपाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम पार्चन्द्राय नमः ओम गजाननाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः ओम सूर्पकर्णाय नमः ओम हिरम्बाय नमः ओम स्कन्दपूर्वजाय नमः ओम सर्वसिद्धि
Vikraya Kumaravaravena Sivan Mahaganathena Nanavidam Marimanavata Pushpakshadan Mukayami Bhuvamagrapayami Manasvatu Vedivya Nanagandhya Samhitam Manasvatu Vedivya Nanagandhya Samhitam Adya Devana Bhuvamagrapayami Sakshavratishadivam Dashyami Dvapadipanam Shuddha Asapyami Naivedyan Pratim Om Bhurvasvaham Tasavduvyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yodya Adum Satyopyami Amrutam Tabdosardham Gurunagadev Bhumaya Svaham Gudaya Svaham Om Gudaya Svaham Nivedya Nivedya Nivedyami Asvabhakshayami Bhadokshayami Mukhyam Nom Manam Namratya Sukhyami Namdurupyami Adhamangalanirajanandadatim Om Kudavasnasrishchakashusplistadam Nirajanam Maya Datta Prishyatham Surabhujita Sriman Mahaganadhurihe Namahan Anandagapurmangalirajanandadatyami Rakshandhariyam Svamin Haranam Parmadevayam Mahaganadhyanam Om Tattvakshayatam Kadundaidimahin Namo Namo Om Sivam Mahavipabdhu Mantrapushpan Namaskaram Kuyami Atma Rupyami Punak Puja Nirsha Kuyami Chakramadamra Yami Jamukhum Rupyami Gitavistaram Antodikakpanami Sarva Rupyami Yasis Rupyajanamo Kyaro Puja Kyarishun Nuna Sampurnam Yadi Satya Vrtadam Mantra Hina Kyadina Bhakti Niralpan Yatpovitam Yadi Kumasumta Brahman Suprisa Krishna Bhagavatam Ekapra Ganesha Paravasudavanto Bhavantum Sriman Mahaprabhupada Nami Om Vibhaktavam Suduk Shrodan Kamarutori Shoditam Dharam Visharadolam Bhujanatan Lakshmi Sumaswadatu Kamavityam Om Sri Lakshmi Kummunayamaham Om Narasimhanamaham Om Mahasimhanamaham Om Krishnamanamaham Om Mahaprayamaham Om Krishnamanamaham Om Mahadevanamaham Om Sampajanamaham Om Sarvadranamaham Om Raudranamaham Om Sarvadranamaham Om Srimadenamaham Om Yoganandanamaham Om Trikramanamaham Om Harayanamaham Om Kolaharanamaham Om Chakrayanamaham Om Priyanamaham Om Devatranamaham Om Kancharanamaham Om Parabrahmanamaham Om Akoranamaham Om Bhavikramanamaham Om Brahmanamaham Om Advanamaham Om Mahaprabhanamaham Om Diklakshanamaham Om Sahasrakshanamaham Om Durikshanamaham Om Pratapranamaham Om Maharavashrayanamaham Om Pragyanamaham Om Chandrapogrinamaham Om Sadashivanamaham Om Hiranyakashipumasyanamaham Om Devamandiranamaham Om Ramastranamaham Om Mahavastranamaham Om Rupastranamaham Om Sudaprakanamaham Om Karalanamaham Om Vikranamaham Om Sarvakasyanamaham Om Vishwanamaham Om Lokatmanamaham Om Vishanamaham Om Sarveshwaranamaham Om Tvenamaham Om Bhairavadambaranamaham Om Uttanamaham Om Srivishnuvanamaham Om Purushottamanahamam Om Nagastranamaham Om Nagastranamaham Om Srijyotinamaham Om Sarveshwaranamaham Om Sahasrabhavanamaham Om Sarvajnanamaham Om Sarvashuddhanamaham Om Vajranamaham Om Vajrakanamaham Om Harandanamaham Om Parantapanamaham Om Sarvamantrayagurupanamaham Om Sarvatantvapganamaham Om Vyaktanamaham Om Suviktanamaham Om Bhaktavasranamaham Om Vaishakshittabhudottanamaham Om Sharanagavasranamaham Om Dhargirtanamaham Om Punyatmanamaham Om Mahatmanamaham Om Punyatmanamaham Om Mahatmanamaham Om Chandravikramanamaham Om Udenamaham Om Vedpurjanamaham Om Parmeshwaranamaham Om Srivassankanamaham Om Srivasanamaham Om Jagadvarnamaham Om Jagadmayanamaham Om Jagadpalanamaham Om Jagannathanamaham Om Hakayanamaham Om Draupyanamaham Om Paramatmanamaham Om Paratvanamaham Om Paranjyotiyanamaham Om Nirgunanamaham Om Keshanamaham Om Pratatvanamaham Om Parasvedhanamaham Om Siddharthanamaham Om Lakshmismanamaham Om Sarvatmanamaham Om Dhiranamaham Om Prasadavanamaham Om Sri Lakshmi Subramaniamaham Nanakrushpashupyami Om Shantakaram Vishen Pranamudresham Vishwakaram Nashvantam Lakshmikantam Yugyanamyam Vande Sri Sri Maharashtrivadarshoramam Om Sri Dev Sri Gurudekavadadev Sri Sri Dev Sri Maharashtrivam Om Gurudekavadam Om Gurudekavadam Om Vidyanamam Om Sarvadhanamam Om
नमः ओम कोट्ये नमः ओम सर्वभ्ये नमः ओम परमात्मने नमः ओम वाचे नमः ओम पद्मालये नमः ओम पद्माय नमः ओम शुचिये नमः ओम स्वाहाय नमः ओम सदाय नमः ओम धन्याय नमः ओम हिरण्ये नमः ओम लक्ष्मीये नमः ओम नित्यपुष्टाय नमः ओम भावये नमः ओम आदित्ये नमः ओम दित्ये नमः ओम दीप्ताय नमः ओम वसुदाय नमः ओम वसुदारिण्ये नमः ओम कमलाय नमः ओम कांताय नमः ओम कामाक्षे नमः ओम कुलसुभवाय नमः ओम नरसिंहाय नमः ओम उज्जये नमः ओम नरकाय नमः ओम मयूरभाय नमः ओम अशोकाय नमः ओम अमृताय नमः ओम दीप्ताय नमः ओम लोकशोभनाय नमः ओम धर्मैर्याय नमः ओम करुणाय नमः ओम लोकमात्रय नमः ओम पद्मप्रियाय नमः ओम पद्महस्ताय नमः ओम पद्माक्षे नमः ओम पद्मसुन्दर्ये नमः ओम पद्मोद्भवाय नमः ओम पद्ममुखे नमः ओम पद्मनाभप्रियाय नमः ओम रमायै नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दिव्ये नमः ओम पद्मिन्ये नमः ओम पद्मनन्दिन्ये नमः ओम पुण्यनन्दाय नमः ओम सुप्रसन्नाय नमः ओम प्रसादये नमः ओम प्रभाय नमः ओम चित्रवदनाय नमः ओम चन्द्राय नमः ओम चन्द्रोदये नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम चन्द्रोपाय नमः ओम इन्द्राय नमः ओम इंद्रशेखराय नमः ओम आत्मने नमः ओम पुष्पे नमः ओम शिवाय नमः ओम शिवकत्ये नमः ओम सत्ये नमः ओम गणाय नमः ओम विष्णुये नमः ओम दारिद्र्यनाशिये नमः ओम प्रीतकृष्णये नमः ओम शान्ताय नमः ओम शुक्लमाल्याम्बाय नमः ओम श्रिये नमः ओम भास्कर्ये नमः ओम बिल्वैयाय नमः ओम वरारोहाय नमः ओम सुप्रदाय नमः ओम शुभाय नमः ओम हिरण्यप्राकाराय नमः ओम समुद्रहर्याय नमः ओम जियाय नमः ओम मंगलादिव्ये नमः ओम विश्वक्साय नमः ओम विष्णुपत्ये नमः ओम प्रसन्नाक्षे नमः ओम नारायण समासदाय नमः ओम दारिद्र्यदोषिन्ये नमः ओम देव्ये नमः ओम सर्वपुत्राय नमः ओम नवदुर्गाय नमः ओम महाकार्ये नमः ओम ब्रह्मविश्वात्मिकाय नमः ओम त्रिकालसम्पन्नाय नमः ओम भुवनेश्वरी मनाक्षीपदाभिनन्दनात्मयामि ओम रामाय रामभद्राय रामचन्द्राय विदुषे नग्न सीताय पदे नमः आपदां भक्तारं धातं पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो विरं ओम श्रीराम रामाय नमः ओम रामभद्राय नमः ओम रामचन्द्राय नमः ओम शाश्वताय नमः ओम राजभोजनाय नमः ओम शिवते नमः ओम राजेन्द्राय नमः ओम रघुनाय नमः ओम जानकीवल्लभाय नमः ओम जयत्राय नमः ओम चिदानन्दाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्राय नमः ओम दान्ताय नमः ओम शरत्राय नमः ओम वाग्देवाय नमः ओम वाग्देवाय नमः ओम सत्यवादे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम रथाय नमः ओम स्थानपदाश्रयाय नमः ओम कौसल्याय नमः ओम भरद्वाजाय नमः ओम विराटवन्ताय नमः ओम विश्वमित्राय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम ब्रह्मात्मने नमः ओम मोक्षे नमः ओम विग्रहाय नमः ओम दुर्गाय नमः ओम प्रियाय नमः ओम भक्ताय नमः ओम वरप्रदाय नमः ओम जितेन्द्राय नमः ओम जगत्प्रदाय नमः ओम जितावित्राय नमः ओम जगद्गुरुवे नमः ओम लक्ष्मणाय नमः ओम चित्रकुटुम्बाश्रयाय नमः ओम जयदत्ताय नमः ओम स्मितहृदयाय नमः ओम सर्वदेवाय नमः ओम भगवान् नमः ओम महादेवाय नमः ओम महावीराय नमः ओम सर्वोत्ताय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम सोमस्ताय नमः ओम महायोगिने नमः ओम महोदराय नमः ओम सुखदेव्याय सदाय नमः ओम सत्याय नमः ओम सर्वांगाक्षाय नमः ओम आदिपुरुषाय नमः ओम परपुरुषाय नमः ओम महापुरुषाय नमः ओम पुण्योदयाय नमः ओम दयासाराय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम मृगाश्रयाय नमः ओम नखाश्रयाय नमः ओम सुरेश्वराय नमः ओम सुरेश्वराय नमः ओम सरस्वताय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम महादेवाय नमः कृष्ण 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 ओम श्यामाय नमः ओम सुंदराय नमः ओम शूराय नमः ओम वेदवासाय नमः ओम धोत्तराय नमः ओम सर्वयज्ञाय नमः ओम यज्ञाय नमः ओम जरावदर्शिताय नमः ओम केशवित्रात्रे नमः ओम सर्वभक्ताय नमः ओम परमात्मने नमः ओम परब्रह्मणे नमः ओम सच्चिदानन्दाय नमः ओम परस्मेविद्ये नमः ओम परस्मेदाम्ने नमः ओम पराकाशाय नमः ओम परात्पराय नमः ओम परेशाय नमः ओम पारुणाय नमः ओम सर्वदेवात्मने परस्मै नमः श्री सीता रामचंद्र वेभ्यदेवताप्रियामि धूपमाग्राप्रियामि वनपत्रद्वैर्दिव्ये नानागन्धस्मितम् आत्मैवाग्राप्रियामि साक्षात् दर्शयामि धूपदीप्यामि नैवेद्यददाति ओम भूर्भुवस्वः तस्योर्ये यं तस्मिन् ज्योत्यातो सत्योर्यामि अमृतमोदात्मोदार्थं गुडोदकसहितखण्डशर्करा निवेदयं महे स्वः ओम
श्रीमन्महागणाधिपतिर्वाणं महाश्रीमदत्वेश्वरताब्दोनन्दपूरं श्रीमद्रमारमगोविन्दो हरिं ओं तत्पुरुषाय नारायणज्ञ वासुदेवाय नमो ज्योतिर्गतो महादेव्यै कृष्णे विष्णुर्नमो ज्योतिर्गतो ओं वज्राङ्गदीक्षार्जुननाथ ज्योतिर्गतो दाशुद्धि सीतावरदन्नोराम ज्योतिर्गतो जनकप्रणवसीत ज्योतिर्गतो दाशुद्धेनाम तन्नो ज्योतिर्गतो आञ्जनेयज्ञ तन्नो ज्योतिर्गतो सूर्यप्रणव ज्योतिर्गतो ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्ममायोमे असद्वेद्योतम्यामि आतुप्यामि बुद्धियज्ञं यस्य सुज्ञानामो यत्मुक्तं क्रियायिनं परमेश्वरे तद्वात्मसे महद्वेदिता ब्रह्म सुप्रीता स्मृतिस्त्वं परमेश्वरेत्वमस्मन्तो स्मास्यां महालक्ष्मीदेवताप्रसादस्तु श्रीमहालक्ष्मीगन्धारयित्वां शुभगं शुभं शुभगं शुभं शुभगं शुभं सत्यासन्तु यजमानस्य गणमानं हरिः ओम् शरीर चालू सर शरीर चालू सर आगे बोलिए ना सर ना
పెట్టుకోండి. ఈరోజు నిన్నే వచ్చేస్తారేమో, ఇది చేసేసుకుంటారేమో అనుకున్నాను. బయటికి వెళ్ళారు, నేను 10కి వచ్చి కూర్చున్నా. నన్ను పొద్దున్నా పోలే ఇంటికి వెళ్ళే పొద్దున్న 10కి వచ్చి 10 అది తీసుకొని నిలబడి ఒకసారి తాంబూలం పట్టుకొని నిలబడి అది తాంబూలం అక్కడ పెట్టాను. తాంబూలం పట్టుకొని నిలబడి గుర్తు పెట్టుకున్నారా? ఒక్కరు ఒకసారి మీ ఇష్ట దైవాన్ని కులదైవాన్ని మీ తల్లిదండ్రుల్ని అందరినీ ప్రార్థన చేసుకుని ఓం మమాగ్నే వర్చో విహవేశ్వస్తవయం ద్వేంధానాస్తనవం భుషేమ మఖ్యన్నవంతాం ప్రయాధ్యక్షే నమతనాజేమ మమ దేవా విహవే సందు సర్వ ఇంద్రానందో వరదో విష్ణురగ్నిః మమ అంతరిక్షమురకోపమస్తు మఖ్యం వాతఃపోతాన్ కామే అస్మిన్ మయి దేవా ద్రవిణమాయంతాం మయ్యాశీరస్తు మయి దేవహోతిః दैव्याहोत्रारारिषन्तपूर्वे निष्ठास्याम तनुवासुवीराः भक्तिं यन्तमवयानि हव्याकोतिः सत्यां न सोमेऽस्तु ये नवमानिगां गतमच्छनाहं विश्वे देवासु अधिवोचिता मे देवे षडर्वे ऋणकृणोत विश्वे देवासु हवेरद्व माहास्मै प्रजयामातनोभिर्मारदामद्विषजे सोमराजन् अग्निर्मन्युं प्रतिनदन् पुरस्तादब्दगोपाः परिपाहि तस्मा प्रत्यञ्च इन्द्रयुतः पुरस्ते वैशाञ्चित्तं प्रभुदाभिनेषित धाताधातॄणां भवनस्यस्तदेवकं सवितारमभिमातिशाः इमं यज्ञमश्विनावा बृहस्पतिर्देवाः यजमानं नर्ताः प्रव्यचानो मैषश्यर्म यगुं सदस्मिन् हवे प्रोतः परुक्ष सनः प्रजाये हर्यश्च मुनेन्द्रोरीरिषो मापरादाः येन स्वपत्नापदे भवन्तीन्द्राग्निभ्यामो वादामहेतान् असवो रुद्रादित्यौ परिस्पृशमोऽग्रञ्चेत्कालमधिराजमक्रन्न अरवाञ्चमिन्द्रवसो हवामहे यो गोजिद्धनजिदुस्सजिद्यः इमं न यज्ञञ्जुहवेजो स्वास्य कर्मणिवो मेदिनन्द्वा देवेयं वाचुवेन्द्रदेवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ते स्थानो इन्द्रेशमोर्जिन्दहानाथेन विवागस्वां न वदस्तुरेत अयं मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु एतत्सु मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाण अत्यन्त आनुकूल्यता प्रसिद्धिरस्तु फलं मरोर्धवरं धवरं पुत्रपौत्रप्रवर्धनं यस्मात् तस्मायं मेतः शान्तिं प्रयश्च मे ओम अयं मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु अक्षतल తీసుకోండి ओम देवेयं वायुन्ददेवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ते सानो इन्द्रेशमो जिन्दहानाथेन वागस्मां न वसस्तुरेत अयं मुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु अगणपत्यक्षनिष्ठयिने सुमुखश्चैकदन्तश्चाकपिरोजकर्णिकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः भूमकेतुलगणाध्यक्षपालचन्द्रोगजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि प्रणेक्षण्यादिवे विद्यारम्भे वाहे च प्रवेशे प्रवेदः सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तु सञ्जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुज प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभेक्षितार्थसिद्ध्यर्थं पूजितस्त्राश्रये सर्वविघ्नहरे तस्मै महागणाधिपते नमः श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः
वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः अरुन्धते वशिष्ठाभ्यां नमः श्री सीतारामाभ्यां नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः मातापितृभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो महाजनेभ्यो नमः आजम्य प्राणानायम्य हस्तं प्रक्षाल्य श्रीगर्भोणि हस्तं प्रक्षाल्य केशवाय स्वाहा कर्णिकेशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः विष्णवे नमः श्रीगर्भोणि विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः भक्तनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः वरदत्ताय नमः वृषभोत्तमाय नमः लोकक्षाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः उत्तिष्ठन्त भूतविशाचाक्षकरिस्करि वासुनिष्करि उत्तिष्ठन्त उत्तिष्ठन्त भूतविशाचायते तिष्ठन्नभूतविशाचायते ओंकारकाय तेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभे प्राणायाम जेण्यो भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ तस्मिन्नक्षत्रेण्यम्भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसोमं ब्रह्मभूर्भुवस्सुर महाविष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयप्रहरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्त्रे कलियुगे प्रथमपादे जिम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य वायुव्यप्रदेशे कृष्णागोदावरयोर्मध्यदेशे समस्तदेवता ब्राह्मण हरिहरगुरुशृङ्गसंगो अस्मिन् वर्तमानेन व्यवहारिकचान्द्रमानेन प्रभवादिसंवत्सराणां शोभकृतो नाम संवत्सरे दक्षिणायने हेमवन्तऋतौ मार्गशीर्षमासे शुक्लपक्षे अद्यायन्दोषदृश्य शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्णे मङ्गलविशेषिष्टायां शुभदितौ अस्य यजमानस्य श्रीमान् श्रीमतः गोत्रोद्भवस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य शतभिषा नक्षत्रजातकस्य तद्धर्मपत्न्याः महालक्ष्मीनामधेयस्य ॐ प्रशूलनामधेयस्य शारदानामधेयस्य भारद्वासगोत्रोद्भवस्य उत्तराषाढानक्षत्रजातकस्य लक्ष्मी नरसिंहशर्मनामधेयस्य तद्धर्मपत्न्याः रेवती नक्षत्रजातकस्य कल्पलतानामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य किरणकुमारनामधेयस्य शतभिषा नक्षत्रजातकस्य कीर्तिसंहितानामधेयस्य हरितसगोत्रोद्भवस्य उमाशंकरनामधेयस्य तद्धर्मपत्न्याः साहित्यानामधेयस्य सात्विका श्रीहर्षिणीनामधेयस्य समन्वितानामधेयस्य काश्यपसगोत्रोद्भवस्य पूर्वफल्गुनी नक्षत्रजातकस्य विवेकानन्दनामधेयस्य अनुराधात्य तुलजाभवानीनामधेयस्य श्रवणनक्षत्रजातकस्य जाह्नवीनामधेयस्य पुष्यमी नक्षत्रजातकस्य अक्षयनामधेयस्य कौशिकसगोत्रोद्भवस्य रामरङ्गाचार्यो नामधेयस्य सत्यभारतीनामधेयस्य कीर्तिनामधेयस्य वेङ्कटाचार्यो नामधेयस्य सह कुटुम्बस्य यजमानस्य सह कुटुम्बानां
సౌఖ్యానాం అండి క్షేమ దగ్గరండి స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థ ధర్మార్థ కామమోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థ సిద్ధ్యర్థ జన్మాభ్యాసాది అనుజన్మ ప్రభృతి ఏతక్షణ పర్యంత మధ్యే వర్తిని కాలే సంభావితానాం సకల ప్రారబ్ధ ఫలానాం సర్వవిధ బంధత్వ అవరోధ సహేతు భూతానాం అంధతో నివృత్తి ద్వారా సర్వకార్య దిగ్విజయ సిద్ధ్యర్థం జన్మకాలవశాత్ జన్మ నక్షత్రవశాత్ జన్మరాశివశాత్ జన్మలగ్నవశాత్ గోచారవశాత్ తథా జన్మ సమవశాత్ ఘోరవశాత్ రేక్కాలవశాత్ తుర్యపంచ షష్ఠి సప్తమ అష్టమ నవమ దశమ ద్వాదశ షోడశ వింశ చతుర్దశ సప్తవింశ శిశంకవేద అక్షవేద షష్టాశానాం తద్లగ్నవశాత్ తద్ఘోరవశాత్ లగ్నవశాత్ భావలగ్న ఘటికాలగ్న నిత్యలగ్న దశాదిలగ్న కారణలగ్న యోగలగ్న పద నివృత్తి పూర్వక దుర్గతి నాశన ద్వారా ధనకనక వస్తువాహన అఖిల అఖండ ఐశ్వర్య ప్రాప్త్యర్థం విశేషేణ లోకేన సభాయా రాజద్వారే వాదే విద్యావాదే వివాదే వ్యవహారేషు శత్రుసంఘే సర్వత్ర సర్వదా ధనయశో విజయాదిక ప్రాప్త్యర్థం శత్రూనాం శత్రుపేరిత జనానాం సర్వేషాం స్వార్థపరాణాం ద్రోహి విద్రోహ కారకానాం అనర్థ కారకానాం దూషకానాం నిందకానాం కుమతినాం కుతార్కీనాం కుత్సితానాం ప్రతివాదీనాంచ వాక్చిత్త చిక్షుః నిత్వాగల హృదయ చేష్టాదిశో భయకంపన తిరస్కరణ పరాభవాది ద్వారా శత్రునిగ్రహ పూర్వాంతే శత్రుస్తంభన శత్రుశాసనార్థం శత్రుకృత పరమంత్ర యంత్ర తంత్ర విషప్రదానాది వివిధ ప్రయోగృత్యై రాజచోర సర్పసింహ వృశ్చిక వ్యాఘ్రాదీన్ జలావి శాదిభోభ్యవ జనిష్యమాన సర్వోపద్రవ నివృత్తి ద్వారా సకల జన వశీకరణ సిద్ధ్యర్థ మమ శరీరే వర్తిష్యమాన దేహస్థిత సర్వ అంగ అవయేషు ఆస్థిత దుష్టదోష నివృత్త్యర్థ దుష్టగ్రహ బాధ నివృత్త్యర్థం దుష్టప్రయోగ సకల క్షుద్ర ప్రయోగ పంచగిరి ప్రయోగ శల్యతంత్ర భగర బాలావ ప్రయోగ చండీ శతచండీ బుద్ధిమాన్యాది మహామారి ప్రయోగ రేణుక ప్రయోగ కక్ష కుల ప్రయోగ త్రయోదశ సంధిపాత అష్టాదశ సృష్టగుల్మ పక్షవాతవాన్ ప్రయోగ మార్జాలతంతో మూషకతంతో
शरभतंतो शार्दूलतंतो आशान्तंतो वृश्चिकतंतो सर्वतंतूनां नानाविधा भक्षभोज्य सम्मिश्रित विषादीनां मैत्यरोगादि शतसंख्या रोगानां भूतप्रेतादि शतसंख्यानां राजभयादि शोरभयादि व्याघ्रभयादि नाशनार्थं शरीरे वातपित्त श्लेष्म कपोद्भव उन्मत्त उन्मादि नानाभवानादि योनि अंग अक्षिकुक्षि पार्श्वी शिरशूलादि महाव्याधीनां कामिल शोभा मोह मेह क्षय पाण्डु अष्टादश भगंधर गंडमूल जलरोग निवृत्त्यर्थं शत्रुकृत कृत्रिमा स्तंभन दारुतंत्र महाप्रयोगान् सकल मृत्यु रोगादि निवृत्त्यर्थं नष्टद्रव्य ऋणद्रव्य सर्ववस्तूनि पुनः स्वहस्त प्राप्त्यर्थं असाध्य कार्य अनुकूल सिद्ध्यर्थं मम गृहे मम व्यापारस्थले अरिमा गरिमा लघिमा इत्यादि अष्टसिद्धिद्वारा अष्टलक्ष्मी प्राप्त्यर्थं सर्वप्रयोग अभिचार विषचूर्ण आकर्षण वशीकरण मोहन बंधन स्तंभन उच्चाटन सर्व उपद्रव निवृत्त्यर्थं मम निवासस्थले व्यापारस्थले भूतप्रेत पिशाच शाकिनी धाकिनी वेतालादि उपद्रव निवृत्त्यर्थं शत्रुभिः पराजय सिद्ध्यर्थं समस्त ईतिबाध निरहरणार्थं सर्वविध पापक्षेत्रे पापयुते पापदृष्टि प्रशातो कर्म विघ्नकरः दुष्कीर्ति दुष्कर्म दुष्चिंतन दुष्यकुन दुस्वप्न दुर्मन्नस्य उत्पाद निवृत्ति हरैः पादादि मस्तकेश पर्यन्तं केशादि पादमस्तपर्यन्तं वर्तमान वर्तिष्यमान आगामि सूषित प्रारब्धादि सकल दोष निवृत्त्यर्थं ये ये ग्रह पापस्थान स्थित पापस्थान आधिपत्य पापग्रह निरीक्षण संयोग संजनित समस्त मनस्संकट निवृत्ति द्वारा मनश्शांति प्रसाद सिद्ध्यर्थं सर्व पापहर निपुण जागृत स्वप्न सुषुप्तिषु जलवात विषभूत शत्रुमृत्यो ज्वरादिभिः नानाव्याधिभिः पीडित सर्वोपद्रव निवृत्त्यर्थं इह दृष्टि परदृष्टि सर्पदृष्टि नरघोषदृष्टि शत्रुदृष्टि निवृत्त्यर्थं ये ये प्रतिबन्धिकदोषाः वर्तन्ते तेषां प्रतिबन्धिकानां निवृत्त्यर्थं सर्व अपमृत्यो अकालमृत्यो कालमृत्यो ज्वरमृत्यो कालमृत्यो निवृत्तिद्वारा समस्तकाले मनश्शान्ति प्राप्त्यर्थं सहकुटुम्बस्य सर्वबाधा प्रशमन दुष्कटानुत्पत्ति सर्व पक्ष्यानुत्व दारिद्र अनुपतिष्ठित वियोग राहित्य अस्त्र शस्त्रानल तापादि कर्तुक भयाभाव महामारी समुद्भव अशेषोप स्वर्गोप शमन
त्रिविधोत्पत्तातो पशम द्वारा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रयात्मिका महादुर्गा परमेश्वरी सान्निध्य सर्वभावक्षय धनधान्य कनक वस्तुवाहन गजान्त लक्ष्मी महाराज्याधिपत्य सुतान्विता सकल दुष्ट जंतु वशीकरणत्व सकल रिपो क्षय सदा सकल कल्याणोत्पत्ति सकल कलानंद दारुण ग्रह पीड शांति परीक्षतो दुष्ट दुर्घटना महामारी प्रयोगादि वस्पीकरणत्व दुस्वप्न दुष्शकुन सुभुक्न पति संघात भेद मैत्रीकरण अक्षोभूत प्रेत पिशाचादि नाश सर्व संकटमुक्ति मभिलशन दुस्तर सन्निपातादि महारोग शांति विच्छिन्न शुभ मदित्वादि सर्वविध सौमनस्य महाकार्य प्राप्तिकाम मार्कंडेय पुराणस्थ श्री चंडी सप्तशती दुर्गा परमेश्वरी परदेवता प्रीत्यर्थं नवग्रह महामंत्र साक्षीभूत श्री दुर्गा देव्याः अखंड चित्कला सिद्ध्यर्थ अस्मिन् आश्वी मार्गशिरा शुद्ध चतुर्दश्या रोहिणी नक्षत्र युक्त अखंड दीपाराधना दुर्गा प्रीति द्वारा शिरलक्ष्मी कीर्तिलक्ष्मी लाभ शत्रुपराजय सदविष्ट सिद्ध्यर्थं कायक वाचिक मानसिक सांसर्गिक पातक उपपातक महापापक्षय निवृत्ति द्वारा सारोक्य सारूप्य सायुज्य मुक्ति प्रदातृकत्वेन साक्षात् शिक्षक्ति महिमाश्रिता स्वेपि सर्वसांप्रदाय पूर्वक सर्वविघ्न बाधा निरहरणार्थं कपिद्ध नारिकेल शकल मधुपुष्प पूगीफल बीजापूर कूष्मांड इक्षुकंड मातुलुंग फल दाडिमी फल बिल्वफल कदली फल सहित त्रयोदश अध्याय पूर्वकं श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्ति द्वारा अहम आत्मनः सपुत्र स्त्री बांधवस्य दुर्गा अनुग्रह प्रसाद सिद्धि द्वारा राजकृत सर्वविध पीडा परिहारार्थं मम सर्वव्याधि नाशन पूर्वकं क्षिप्रमेव आयुः सकलैश्वर्य सिद्धि द्वारा आपादि कर्तुक भयाभव अशेष उपसर्ग उपशमन द्वारा संपूर्ण आयुः आरोग्य दीर्घ सौमंगल्य सिद्ध्यर्थ
सिद्ध्यर्थं दुर्गा शतचण्डी सप्तशती पारायण द्वारा मम चिन्तित मनोवाञ्छा फलसिद्ध्यर्थ मम संकल्पित लक्ष्यचण्डी परिपूर्णता फलसिद्ध्यर्थ यथाशक्ति मूलमंत्र जप संपूर्णता फलसिद्ध्यर्थ शतचण्डी पारायण परिपूर्णता फलसिद्ध्यर्थ ततः होमाख्यं सर्व देवता सर्वतो भद्रमण्डप देवता श्री भवानी शंकर स्वामी अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थ अभिषेक चंडी यंत्र सहित चंडी यंत्र सहित नवग्रह अष्टदिक्पालक पंचपालक ब्रह्मा विष्णु महेश्वर देवता वास्तुपुरुष देवता अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थ सर्वा देवता प्रीत्यर्थ सर्वा देवता पूजाख्यं कर्म करिष्ये अक्षरेस्कुल्य పెట్టండి రంగపేన కలశారాధనం కరిష్యే కలశాన్ని గుర్తు పెట్టండి పరిశుద్ధమకాయ విష్కంటే దస్వాస్తాః ఆ కలశే శుభావతి పవిత్రే పరిశుద్ధతే ఉక్తే రిక్నేశోద్ధతే आपोवायदगं सर्वं विश्वा भूतान्याव प्राणावाव प्रजवावो नवावो मृदमाप सम्राडापो विराडाप स्वराडाप चन्द्राविश्यापो ज्योतिविश्यापो ज्योतिष्यापो सत्यमाप सर्वा देवता आपो बोधुस्वरापो गंगे जमेचैव कृष्णा गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलयस्मिन् सन्निधिं करो कावेरी तुङ्गभद्रा च कृष्णवेदी च गौतमी भागीरथी विख्याता पंचगंगा प्रकीर्तिता कलिशोदकेन ओम 90 भूतोनि रणवेन्द्र कृत्वा ओम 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 कलिशोदकेन पूजा द्रव्यानि संप्रोक्ष पूजा द्रव्यानि संप्रोक्ष दैवं संप्रोक्ष देवनि जलकोंडि देवं संप्रोक्ष आत्मानं संप्रोक्ष विनि जलकोंडि आत्मानं संप्रोक्ष अवशिष्टं वश्च महागणाधिपते नमः आगु తీసుకోండి అతను తీసుకొని ఆ గణపతిని నీచండి తాకించి పెట్టండి ఓం అసనేతే పునరస్మా చక్షోర ప్రాణమిహనో దేవాగా జాక్వశ్చేమ సూర్యపశ్చందమతే ప్రయాన్ స్వస్తి అమృతంబై ప్రాణాః అమృతమాప ప్రాణానేవధాస్తానోపక్వేతి అక్షతివేణి స్థిరో భవ వరదో భవ సుఖో భవ ప్రసన్నో భవ స్థిరాసనం కరో అక్షతలు తీసుకొని గణపతి మనసులో ధ్యానం చేసుకోండి అక్షింతలు పూజ తీసుకొని ఓం గణానాన్వా గణపతికి భవామహే కవిం కవీనాముపస్రస్తా జయస్తరాజ బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదానశ్రవన్నోదిరసేదసాదన नमो राजपते नमो गणपते नमो प्रमदपते नमस्ते ब्रह्मोदराय गंगाय विनाशिने श्री वरदमूर्तये नमो नमः श्री महागणाधिपते नमः प्रार्थना पूर्व नमस्कारान् समर्पयामि आवाहयामि सुवर्णरत्नकट सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि उपचारिकेनादिस्तपयामि ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं मस्तेवाक्षभिर्यत्राः श्रीरङ्गे स्तवाकुन्दुस्तनोभिः विषेम देवहितं विदायुः स्वस्ति इन्द्रो बृहस्पतिः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति रस्साख्यो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दातु ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं दत्तोऽसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं भर्तासि तमेव सर्वं कल्विदं ब्रह्मासि तं साक्षादात्मासनित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवक्तं माम् अवक्तार
शिष्य पश्चात्तात् पुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोष्टात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् गङ्गाङ्गयस्सञ्चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादियोऽसि तं प्रत्यक्षं ब्रह्मासि तं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदं तत्तो जायते सर्वं जगदं तत्तो तिष्ठति सर्वं जगदं वैलयमेष्यति सर्वं जगदं वैवृत्येति तं भूमिरापो नलो निलो नभः पञ्चत्वारि वाक्पदानि तं गुणत्रयातीतः तं देहत्रयातीतः तं कालत्रयातीतः तं मूलाधारे स्थितोऽसि नित्य तं शक्तित्रयात्मकः वाग्योगिनोऽध्यायति नित्य तं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यास्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरम् गणादीन् पूर्वमुच्चार्यावर्णादीनन्तरम् अनुस्वारपरतरः अभ्यन्तरसितम् नारेशुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् गकारपूर्वरूपम् अकारोद्यमरूपम् अनुश्रान्त्यान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानम् सगुम्भिनासन्धिः सैषाकरेश विद्या गणकऋषिः निश्चितगायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपते नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुरस्रं भाषणं कुशलार्णं रथं च वदमुक्ते विभ्राणं मूषकध्वजम् रक्तलम्बोदरं शोत्मकर्णकं रक्तवासुरं रक्तगन्धान्विताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्ताङ्गं विनन्देवं जगत्कारणवत्सलम् आविर्भूतजुष्टाद्यो वृकृते प्रजात्पुर एवं ध्यायित्यो नित्यं स योगी योगिनाम्बरः नमो राधपते नमो गणपते नमो प्रमदपते नमो श्रेयस्त्रम्बोधराय एकदन्ताय विघ्नविनाशिने निवृत्ताय श्रीवरदमूर्तये नमो नमः श्रीमहागणाधिपते नमः विशुद्धोदकेनास्तमयामि अक्षतदेवी अभिवस्त्रादुपधरान्नरजावदेनोस्तकाः पूयमानः अभिरुद्रावर्तते नैर्याभ्यस्वानधिरो देवसोमः वस्त्रं समर्पयामि वस्त्रप्राचक्षरान् समर्पयामि गन्धतारान्तरादृशान् नित्युष्टाङ्गरीशिनी ईश्वरीं सर्वभूतानान्तानमोपक्वयस्य श्रीगन्धान् धारयामि गन्धस्योपरि अलङ्करणाचक्षरान् समर्पयामि विघ्नोपवीताचक्षरान् समर्पयामि सुगन्धचन्दनसुद्रव्यानीं पूजयामि पूर्वटूर्णे ओम गणेशाय नमः पादौ पूजयामि एकदन्ताय नमः कंठौ पूजयामि शूर्पकर्णाय नमः जाह्नवीं पूजयामि विघ्नराजाय नमः जिह्वं पूजयामि अकुवाहनाय नमः वरुं पूजयामि हेरम्बाय नमः कटिं पूजयामि लम्बोदराय नमः उदरं पूजयामि गणनाथाय नमः नाभिं पूजयामि शूलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि स्कन्धाय नमः स्कन्धौ पूजयामि आशास्ताय नमः हस्तौ पूजयामि विजयवक्ताय नमः वक्रं पूजयामि विघ्नहन्त्राय नमः नेत्रं पूजयामि शूर्पकर्णाय नमः कर्णौ पूजयामि बालचन्द्राय नमः ललाटं पूजयामि विघ्नराजाय नमः सर्वाङ्गानि पूजयामि ओम गजाननाय नमः गणाध्यक्षाय नमः विघ्नराजाय नमः विनायकाय नमः दैवासुराय नमः प्रजापतये नमः त्रिमुखाय नमः प्रमुखाय नमः सुमुखाय नमः कृत्तिने नमः सुप्रदीपाय नमः भवात्मजाय नमः वाक्पदे नमः ब्रह्मचारिणे नमः कुञ्जरासुरवञ्जनाय नमः प्रमोदात्ताय नमः सुराध्यक्षाय नमः महागणाधिपते नमः मान्याय नमः मान्याय नमः महाकालाय नमः प्रातः पुराण पुरुषेण पुष्टेन पुष्करेण पुष्करुतेन मन्दिरज्ञान पूजकान् सर्वदेतान् पूर्वाय नमः सर्वस्वेन सर्वोपास्य सर्वगतेन सर्वनेतेन सर्वसिद्धाय मन्दिराय पुण्याय महाकाल महावलाय नमः हेरम्बाय नमः लम्भयत्ताय नमः सुग्रीवाय नमः मोद्राय मोदोत्तराय महावीराय नमः मंगलाय नमः समाचार्याय भाग्याय नमः मोदप्रियाय नमः सुदेवाय नमः कामिने नमः उत्तराय नमः ब्रह्मचार्य ब्रह्मलोके ब्रह्मवीर ब्रह्मवन्दिताय नमः विष्णवे विष्णुप्रियाय नमः देवताय नमः ईश्वराय नमः गुहज्याय नमः
सिद्धसेवितां बृहत्तेन विश्वनेत्रेण राजतेन स्वराजेन श्रीकृतेन वाक्पतेन श्रीकृतेन शृंगारनिवासितस्नायनं श्रीप्रियानो श्रीप्रकाशनाथाय ओम शिवरन्दाय ओम रोताय ओम भक्तेन भावेन वाद्य महतेन मंगलताय ओम महेशाय ओम वैताय ओम सत्यधर्मेण सदात्ताय ओम सत्याय सुराय ओम शुभांगाय शुभरन्दाय ओम शुभाताय ओम शुक्र विग्रहाय ओम पंचपादनाशय भारते गंधर्व शेषाय रुद्राद्यवताय ओम वीरं वराध्याय ओम कुमारवंद्याय ओम कुंजरासवंद्याय वल्लभाय ओम वराभेकराम्बुजाय ओम सुधाकरस्याय ओम सुधाकरां कलाधराय ओम पंचस्याय ओम प्रदानेशाय ओम पुराणवदितंसेन महागणाधिपति नाना पुष्पाक्षरप्रियामि धूपमाग्रापयामि वनस्पतिर्भवेदवेणानागन्धे सुधाते सुदेवानां धूपोऽयं प्रतिवृत्यदाति साध्यत्रवर्तसंजक्तं मध्यनाय वर्तन्ते महागणाधिपतिं त्रैलोक्यं व्यापाराज्यं देवाय परमात्मने दिव्यज्यो दण्डोऽस्ते द्रौपदीपं दारुण्यां समर्पयामि नैवेद्यम् ओम भूर्भुवस्वः विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो दुष्टिः प्रचोदयात् सुधादेव्यै च विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो दुष्टिः प्रचोदयात् ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा महागणाधिपते नमः कदलीफला गुडोपारमहानिवेदनां समर्पयामि उत्तराकोशं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि आदौ प्रक्षालयामि मुखे आचमनीयं समर्पयामि मंगलनीराजनानन्ददीपं ताम्बूलं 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 పెట్టండి ओगे वृक्षकर्पूरे नागवल्यते मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं मृदुरुक्यदा हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसो अनन्तपुण्यश्यान्वश्वे ताम्बूलादक्षादक्षादर्पयामि हिरण्यवापूर्णन्दानेते एकदा ब्रह्मणादे विषमानाय तेजोदादेववर्तदास्मैश्चर्पूरे सकलैस्तदामयाददावेत्यर्थं सुरपूजिताः महागणाधिदेवताभ्यन्मानन्दकर्पूरे भक्तिहीनं गणाधिप यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे अनया ध्यान आवाहनादि षोडशोपचार पूजनेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री महागणाधिपति देवता सुप्रीता प्रसन्ना वरदा भवतु गुरो गजानन महाराज जय जय अक्षरस्वनिर्भटनि महागुरुदेवताभिमनस्थानं परिकल्पयामि शोभनार्थे पुनरागमनाय च गच्छ गच्छ सुरश्रेष्ठं स्वस्थानं गणाधिपा तथा स्थलभूभाण्डप्रसिद्ध्यर्थं पुण्याहवाचनाख्यं कर्म करिष्ये ओम महागणपति रक्षाबंधन देवताभ्यो नमः रक्षाबंधन नमोस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवे नमः अंतरिक्षविदेभ्यः सर्पेभ्यो नमः येन बद्धोबले राजा दानवेन्द्रो येन बद्धोबले राजा दानवेन्द्रो महाबला तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षमाचरमाचरं रक्षाबन्धन मुहूर्तस्तु अस्य मुहूर्तकाले सूर्यादीनान्नवानां ग्रहाणां
అత్యంత ఆనుకూల్యతా ఫలసిద్ధిరస్తు. అండి వక్రతుండ మహాకాయ సూర్యకోటి సమప్రభ అవిజ్ఞం కురు మే దేవ సర్వకార్యేషు సర్వదా శోభనార్థే పునరాగమనాయ చ. రక్షావళి ముహూర్తో స్వేరసముక్తగానే సూర్యాదీన నవానాం గ్రహాణం అత్యంత ఆనుకూల్యత వృద్ధిరస్తు. ఓం మన్యః దీర్ఘమాయురస్తు శివాస్య అభివంద్రయ. ఓం అభివంద్రయ శివ ఆపస్సంతో హరిషస్యేర్విస్య హృదయవస్తు హృదయవస్తు అక్షతం చారిష్టం చాస్తు. ఓం అక్షత ప్రాక్షత ప్రేమేధాత్మక్షత అర్చందవృత్తకావతవర్ణస్తోక్షత ప్రాక్షత గంధద్వారాంతరాదృశాంతి ఉష్టాంగరీష్ణీ ఈశ్వరే సర్వభూతానందామోపక్వేశం గంధాస్వాంతో ఆయనే దేవరాయణే దుర్వారోం దుష్మినేః తదాశ్చండరే గణితబుద్ధస్య గృహాయిమే అక్షదాత్వాంతాయుష్యమస్తు. పుష్పాని పాంతో సౌమంగళ్యంచాస్తు. తాంబూలాని పాంతో ఐశ్వర్యమస్తు. తాంబూలాని పాంత ఐశ్వర్యమస్తు. దక్షిణాపాంతోదయంచాస్తు. స్వస్యేషమస్తు. ప్రజాపతిప్రియతాం శాంతిరస్తు. యన్కృత్వా సర్వవేదజ్ఞక్రియాకరణకర్మారంభా శుభాశుభనా ప్రవర్తంతే. ఓం అనుకోండి. తమః ఓంకారమాదిం కృత్వా భవత్యజ్ఞాతః పుణ్యం పుణ్యం వాచయిష్యేనండి. వాచయిష్యే వాచ్యతాం భద్రం కర్ణేన సూర్యాపదేవాః భద్రం పశ్యేమాక్షభిర్యజత్రాః సుస్వాగతమే విషేమ దేవైతం విదాయోః. ద్రవిణోదా ద్రవిణోదస్య ద్రవిణోదా వీరవదేవినోదా దేవ్యమాయోః సవితా విశాఖాః వినావస్తాః సవితోర్వరాః వినాధరాః వినాధోమదాః సవితానో రాజాః దేవ్యమాయోః. నవో నవో భవతిజాయ మానోమ్నామేతిగ్రే భాగం దేవేభ్యో విదదాత్యాయన్వాదేవ్యమాయోః. ఆపవందంతయేవే దీర్ఘాయుర్దాగిరిరామన్యమానవర్తిమర్త్యోజోహిమి జాతవేదోషోస్వాదేవ్యామరక్ష్యామస్మై స్వగుంకృతే జాతవేదోకమేదేవనస్యోనం శిరం వీరవంతం గోమంతం దైన్యస్తే సుస్థే దక్షిణకృషమాదాయ ప్రాకృషే కించిత్ దీర్ఘమాయురాస్తు. మనస్సమాధీయతాం సమాహితవంతాస్మః ప్రసీదంతువంతః ప్రసన్నాస్మః శాంతిరస్తు పుష్టిరస్తు సుస్థిరస్తు వృద్ధిరస్తు విఘ్నమస్తు ఆయుష్యమస్తు ఆరోగ్యమస్తు మస్తి శివం కర్మస్తు కర్మ సమృద్ధిరస్తు ముక్తి సమృద్ధిరస్తు వేద సమృద్ధిరస్తు శాస్త్ర సమృద్ధిరస్తు ధనధాన్య సమృద్ధిరస్తు ఇష్ట సంపదస్తు ఈశాన్యా బహిర్దేశాయ శరణమస్తు శివలింగాయ ఇది కరణ ముహూర్త జన్మ నక్షత్ర దిక్దేవతాప్యంతా నైరుత్యా విశేషా బిందువాణీషా బిందువాణీషా బిందుయేర ప్రథమ కలశే శుభాని వర్తంతాన్ అగ్ని పురోగా విశ్వే దేవాశ్రయంతా మహేశ్వరి పురోగా మాతృప్యంతా మిత్ర పురోగా ఋషిగణాప్రియంతా శ్రీ విష్ణు పురోగా పరమే దేవాశ్రయంతా బ్రహ్మా విష్ణు మహేశ్వరాశ్రయంతా ఆదిత్య పురోగా సర్వే గ్రహాప్రియంతా ఆచార్య వేద యజ్ఞాశ్రయంతా బ్రహ్మణ బ్రాహ్మణాశ్రయంతా భగవాన్ నారాయణ భగవాన్ పర్జన్యః వేదాం భగవాన్ స్వామి సత్య ఏతాశ సందో గాయత్రీ బ్రహ్మపుత్రే విశ్వదే వైద్యా సర్వతో అనుష్ఠే భద్రమావదా విశ్వో లక్ష్మీ పుణ్యామేవ సర్వలక్ష్మీ సంభావే పుణ్యాలక్ష్మీ నక్షత్రం సూర్యోదయ నక్షత్రం నైదే యావత్ సూర్యోదయ
ओम पुण्यं भवन्तो भवन्तो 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 स्वस्ते वैकुण्ठमावैतो स्वस्ति भवन्ति सर्वभूते स्वस्यादित्यासो वन्द्रः स्वस्ते आदित्योदे धिया वेदा स्वस्ते स्वस्तिप्यन्ते स्वस्ते रोदस्वा स्वस्ते पुराश्वया सह कुटुंबाय शुद्धि वृद्धि अभ्युदया कर्मणे महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मदे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मदे स्वस्ति आयुष्मदे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो अन्यमख्यं सह कुटुंबाय शुद्धि वृद्धि अभ्युदय कर्मणे महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मदे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मदे स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो स्वस्ति मह्यं सह कुटुंबाय शुद्धि वृद्धि अभ्युदय कर्मणे महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचनम् अपेक्षमाणाय आयुष्मदे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मदे स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो स्वस्ति मध्यामस्तो आसर्य वायुमन्त्रः देवपयात सर्वामृतिमाद्यते एवं वेवादि गायत्र्या सर्वतोदाशमावृतोया सर्वामृतिमाद्यते एवं वेदाध्यात्मवेदं सर्वसत्याग्रदेवं वामदक्षिणस्ताभ्यां दक्षिणोत्तरकशेकवत्क्रीत्वा वृद्धि भवन्तो ब्रुवन्तो वृद्धिस्स वृद्धिः मुखसममधृत्य परिशन्पूर्णवस्तो गोत्रगोत्राद्रस्तो भक्तगोत्राद्रस्तो वंशोषाद्रस्तो वंशोषाद्रस्तो Yamda Roshak Drasom Asma Sumedvasanam Vishwamapurapure Vishwam Bhagava Sarvasambhadasto Om Shideva Vyamala Shide Nagam Shidram Vidam Shidvyaha Raten Satyam Dhava Ajin Shirma Shirma Vagaha Agnishtya Vradha Shirve Shideva Vidauta Lakne Sarvapura Prajna Deirden Avajyodeyam Yador Vidrasmaram Samna Devam Dashivano Tinda Shuddhar Agesh Shuddhavir Muhammad Samen Shuddhino Alim Shuddhar Tajikale Shuddhavajum Shade Brahmane Shuddhamidamena Deva Vitrena Alam Sada Sasudaya Navamani Prundumam Rajapatim Pavitram Shadotya Urmayam Dena Brahmavidayam दक्षिणायां शिवासा पितरो माचेन्दा रीचां शुक्रः पशवो माचेन्दा रीचां शापोषदेव वनस्पतियो माचेन्दा ऊर्ध्वायां यज्ञसंवत्सरो यज्ञपितरो माचेन्दा एतेभ्यो नानागोत्रेभ्यो सर्वे गोत्रेभ्यो नानामभ्यः श्रीलक्ष्मीनारायण सत्यनवग्रह कुरुभ्यः स्वस्ति मन्यावाचरजपदक्षामोत्सावर्णिकरण्यं तुभ्यमहं सम्प्रदे नमः यत्त्वेमेव तन्नायस्सन्नेत्युपदेशं वास्तवोश्वरे शिक्मया सुगन्धदा दक्षिमन्मया गात्मत्या आवहक्ष्यं देवगेवर्णो यूयं वादस्वस्वदानः
अमी महावस्तोष्विश्वरूपाण्यभिन्न सखादिशेवेदिनः शुभगुं शुभं शुभगुं शुभं शुभगुं शुभं तस्यन्ताक्षमश्रे महद्भूतं वायुं देवतानामसरग्नमिन्द्रगुं तमस्तु बृहद्दिशो नाम वारेम अगुं भोजमाङ्गिरः सङ्गिञ्च तस्याद्रयं मनसा चाक्ष वेदवान् शरणं प्रपद्ये स्वस्ति सम्भादे शुभेन्नस्तु शुभगुं शुभं शुभगुं शुभा शुभगुं शुभा आवयानि चिन्विता आपो वै भेषजमेवाप्नोति सर्वमायरेति सर्वमायरेति शतमानं भवति शतायुष्येन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः Abbiamo capito. ಬೆಳ್ಳನ್ನು ಕೊಂಡೋಡಿಸಿ California siamo alla festa degli esseri. Anche